निकला था निकला एकदम मारे ले देखिए एकदम गजन करके मिला के रख देला भाव का ढेर का है तू भाव खतरा का भाव खतरा ढेर मत जितना दाम देबो उतने त लेबो भाव मत खा कह दाम है तनी कम है तना काहे खाती एको गहकी डायरेक्ट नहीं जब ये रहने त एको गहकी नहीं हो जाना तो हमर गहकी के तू रोक लेबो ए त पेटेंट रहने होइसे न ई पेटेंट बाड़ा तो वही से तोहरा के हेतनी के जगह हेतना देहिना तौना पे अरे तनी मने मन भरबे न कोई तू तुझे मन भरेला है न भरी हैं बता तो मन भरल बो करले ए बेरा 20 रुपया बढ़ा के ना देलनी हां 20 रुपया बढ़ा के देलो हम तो उतने बढ़ा के कोई ए चला ना चला और तंची हटा अभी बहुत गहकी बनेगो तू ही थोड़े न बड़ा हमरो तो मन भरते तारा के 20 रुपया देबो तो अरे तो मन भर के अपू समझल जाला का समझल जाला हो हमरो तो ऊपर के बाटे हम कभी न बा काहे ए ढेर मत करो त काहे के करत लई तोहर मेहर और तो है ना हम हैं तोहर मेहर तो है ना तो पैसा ले लू ना पैसा ले नी तो हमरो ऊपर त के बा चलो दो ओकर हिसाब त चाहेला हमरा के कि ना काहे के ढेर मत हां फुसला पुगला के कहबू जा आ कि चलो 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 मन भर देता है खुश कर देता है के बस देबो त लगबो त बके दे ए जाने जा हाला मत कर भाषा मत कर हमर मन जल ना भरते नहीं तार मन भरवर के जा के नोट लेके आव ठीक ना त मन देले बानी हम 20 रुपया नोट देले वाला हमके खजाना नहीं खरीदे दे भाव से अधिक भाई देल रहनी हां 20 रुपया वे न कनी हम 20 रुपया देले वाला हमके खजाना नहीं खरीदे देले हमको न के देख 20 रुपया और ले हम लेकिन मन खुश कर देबे के बता रहा तू मन 4 दिन भर खुश नहीं देता दिन भर मन खुश करत रही हम तू जाई जैसे हाला मत कर चिल्ला मत ठीक ना तू आव पहला हम तो हमरो तरीका अपनावे आवेला ठीक ना ये खाली हमरो तरीका अपनावे आवेला अच्छा प्रेम से खाली चल ठीक ना ए हटा ना होने है गर्मी तार छोड़ा देते नहीं हम तो तोहरो गर्मी छोड़ा दे जितना गर्मी वाल में तो 1 मिनट में झाड़ दे तो चुपचाप पता निकल जाए जैसे हमर मुंह में से उल्टा सीधा मत निकलवावा जितना पैसा देल बड़ो उतना काम भइल ठीक ना जाई जैसे अब कल रोड पे हो जेबू ए तू जा ना जा क दिया जा हां जा क दिया जा ना पूछी ना जा ना पूछिए जा तार पूछला की जरूरत नहीं खे भड़का दे कुल कहां हां जा भड़का दिया जा ढेर मत ठन तो चले खाली का ना जा पतरकी के जेबे कर ले जा चले खाली का ना 20 रुपया में हटा ना निकल कहता चुपचाप अब बहुत हो गया हां बस चल हम कहता ना कि निकला निकले जैसे तंची दे दियो बस तंची 20 रुपया में का तक पूरा दिन ले बका तू 520 रुपया देले बानी तू है ना कनी 20 रुपया में 500 तो चार्ज है आ 20 रुपया में पूरा दिन ले बका कहत नहीं रही मन से निकल जानता कहत नहीं हम कुराई से करे बोलाई अबे 20 रुपया भर दो बोलाई हां चलो 20 अपन 20 रुपया ला ना पकड़ अपन 20 रुपया चल निकल 20 रुपया पकड़ के निकल जन मन करता कल तुला हम लेकिन दो देखा कहत ढेर बरियाई मत कर ठीक ना 20 रुपया तंची खाली तंची कहत नहीं बरियाई मत कर हमर से एगो जीरा भर आओ कहत ना बरियाई मत कर एगो जीरा भर आओ आ जा गहकी बनौले रह ठीक बा ए जा ना जा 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 तोहरा ने आगे पीछे हमर 36 घूमत ना आ बतना बात बतियावे इनका ने आगे पीछे 36 गो हमर घूमत ना जितना दाम ले जा उतना ना काम करिए जा तो दाम चाहिए ता ना कम चाहिए ता ना आ बतना बात बतियावे 500 रुपया के हेतनी मिलता हैं तो हम का तोहरा के बेसी दे देई हमरो तो किने खरीद के लेके आवे के बा हैं ना ते लोग के 20 रुपया 10 जा चाहिए भर पेट एकदम आहा निबुआ का पता ही पता देले लेकिन माल खतरनाक देले खिसिएबो कर ले ऐसे नहीं कर छोड़े के ना मन कर ले के हाँ पतर की तो एकदम मैं भांगड़ा मांगड़ा कुछ देती है भगेड़ा संगेड़ा आई दिले आहा सुंघते सुंघते एकदम कर नासा हो जाला चल खिसिया ले लेकिन दे लू